ननद अइली राखी बांधे घर छोड़ली भौजाई। आज रक्षाबंधन के त्योहार ह। बहिन आइल बड़ी राखी बांधे। पता चलता उनके भाई अपने मलिकाइन के लिया के चली गई बड़े ससुरारी राखी बनवावे। उनके माइयो घरे नहीं थी, वो चली गई बड़ी अपने नैहर अपने भाई भतीजा के राखी बांधे। आई कविता के माध्यम से सुनी आगे का होता। ननद अइली राखी बांधे घर छोड़ली भौजाई। ननद अइली राखी बांधे घर छोड़ली भौजाई। आ भाई अपने ससुरारी गईले नैहर गईली माई। घरे केहू रहत नइखे सभे बाहुसियारी में। घरे केहू रहत नइखे सभे बाहुसियारी में। ननद भी ननद के डरे भगली रिश्तेदारी में। लुग्गा झुल्ला देवे के परी खर्चा के उठाई। लुग्गा झुल्ला देवे के परी खर्चा के उठाई। भाई अपने ससुरारी गईले नैहर गईली माई। आज केहू के दोष नइखे ऐसने ई त्योहारे ह। आज केहू के दोष नइखे ऐसने ई त्योहारे ह। सबके भाई सबके नैहर राखी बांधल अधिकारे ह। कहाँ से तो भेंट होखो इहे बा सच्चाई। कहाँ से तो भेंट होखो इहे बा सच्चाई। भाई अपने ससुरारी गईले नैहर गईली माई। महंगाई के बढ़ गईला से माथा सबके ठनकता। महंगाई के बढ़ गईला से माथा सबके ठनकता। भाई बहन के रिश्ता के मरवड़ियो नहीं समझता। केकर केकर नाम धरी तनले बा हलुआई। आज मिठाइयों के दाम बढ़ गईल बा। केकर केकर नाम धरी तनले बा हलुआई। भाई अपने ससुरारी गईले नैहर गईली माई। नेग चार के पावे खातिर सभे हाथ पसरले बा। नेग चार के पावे खातिर सभे हाथ पसरले बा। लेवे में तो निक लागे देवे में दांत चियरले बा। रक्षा बंधन प्रेम के बंधन दीह फर्ज निभाई। रक्षा बंधन प्रेम के बंधन दीह फर्ज निभाई। भाई अपने ससुरारी गईले नैहर गईली माई। ननद अइली राखी बांधे घर छोड़ली भौजाई। आ भाई अपने ससुरारी गईले नैहर गईली माई।